हे भगवान। हे राम जी। ओ भगवान, इतना परेशान हो जावां, हेंग दिन छाती कूटो कर कर। अपणा घर रो तो करो ही करो, एने कोई मेहमान ही एड़ा टपके, जको कोई होचे ना, कोई समाचार, कोई यूं नी के मैं आज आवांला, हाँ के ना। हमें बताओ, ऊंचा मुंडा करिया ए आया, ऊंचा मुंडा करने आ जावे। हमें घर में तो देखो दाल रोटी वेजड़ी खावां, मेहमान ने थाने ध्यान ही जे, चोखो जिमावणो पड़े, चोखो खातिरदारी करनी पड़े। देखो, समाचार करन आवे नी तो कोई ध्यान पड़े। आपे कोई चीज बुरती लान रखो घर में, घर तो दाल रोटी वेजड़ी खाई लो। हमें मेहमान ने थाने ठा है। राम राम। लो, मनुष्य रो नाम लियो नो, मनुष्य तैयार है। हाँ, कई कहो? की कोनी केऊं। अच्छा। किकर आवणो होयो? अरे, हूँ अठीने थोड़ो निकलतो जण मैं जाणे 2 मिनट ब्याण जी बैठा समाचार पूछतो जाऊं। क्यों, समाचार ब्याण जी का विदेश सूं आया है? के तीर्थ यात्रा करने गया था, समाचार पूछो। विदेश नी हो। हाँ। रामा सामा करना पड़े मैं। अरे रामा सामा कित्ता करी, हाल तो 3 दिन हिया है। अने आज चौथो दिन उगो है ने भले रामा सामा करना। 3 दिन पहली तो रामा सामा इतना लंबा लंबा करन गया। इतना लंबा मैं जाणे ब्याण जी बैठा जण जा मिलन आ जाऊं वो अपने जणे। ब्याण जी बैठा है, राम जी दिन गालिया है, और मिलन आ जाओ। ब्याण जी कोई बीमार तो है कोनी, हैं? जको मिलो थे मारू। अरे, मैं थे अपना मोर घर रा हो, जण मैं जणे बे तो मिलो, आई तो केणो मिलो। ओ हो, घर रा हो। हाँ तो। हाँ तो घर रा हो तो कोई होगो, यूं कोई मिलनो वे। इकोंतरा दूजे हालो ब्याण जी कने, इकोंतरा दूजे हालो ब्याण जी कने। अरे ब्याण जी थे हकरा हो जणा आई तो दूजोड़ा कने तो कोन जाओ। हकरी जो भगवान फूटरी बणे ही मने तो। हाँ, हाँ, तो बणे मने। तो कम से कम हो, केन तो आवणो चाहिए, ब्याण जी हो, मैं आऊंला, हाँ के ना। थोड़ो तो जैसे तने ऊंचो मुंडो करियो ने हालो ब्याण जी कने। तो अठे रो बैठा रो बारे दिख जाओ आगी भोंएड़ो सामान जण मैं देख लो आई जावां। सामान? सामान नी हो, ब्याण जी हो, ब्याण जी, हाँ। दिखो तो पछे राम जी, दिखे जरा बनाया जरा दिखो ज। हाँ, दिखे जरा बनाया भाई, आगी बहुत दिख जाओ। हमें किकर आवणो होयो थोरो रे? आवणो दाई आ गयो समाचार पूछण ने थोरा ईज। ए राम जी, समाचार पूछण ने मारा। हैं? मैं तो हाव चोखी भली हूँ, कोई बीमार तो हूँ कोनी जो समाचार पूछो मारा। थे क्यों बीमार पड़ो? मिनकों पाड़े जेड़ा हो थे तो बीमार। हे भगवान, तो कोनी, मैं तो कोनी राम जी, गिनाई तो केणो है। अरे और ब्याण जी थोरे दिन बोटा रो केड़ा हालचाल, कई चले, माहौल केड़ो बोटा रो ने? बोटा रो माहौल घणो ही हकरो चले। मैं बोटा रो केने ध्यान राखूं, मैं तो मारे घर रो ध्यान राखूं, थोरे ज्यूं निकमी थोड़ी हूँ, जो हेंग दी रोता फिरा अठे। कई डायकर हुए, देखिया तो उठे वो आगे चले नी खाने वाला। बियर माने चेपतो ने। काई चेपता, पन्ना? पन्ना कोनी बे, रोटी चेपता, लारली लेण में मैं ही वो उठे ले तो हाका करिया पण थे तो ठोकण में आ। ए राम। थे काई ध्यान ही राखो मारो कि मैं कठे जाऊं नी खाऊं। ए वे तो घरे आन कयो दाल हीरो गुलाब जामुन आज ने गई मैं तो। नहीं हो तो कठे ध्यान ही राखे राम जी। लो मार बहन कठे दिखे ही कोनी। थारी बहन? हाँ। थारी बहन के तो वे मेकअप करती वे, के उन्हें फोन रे मायने हैंग दिन वे फोन चलावती वे। मैं तो दापड़ी हो थारी बहन हूँ। मेकअप याद आयो बहन जी, मैं तोने एक काम कयो तो नी। केड़ो काम? अरे वो एक काम कयो तो याद कोनी तने? अबे, हजार घरा पंपा आले, थारो काम दिमाग में मारो काम एक ही जतो खास तोने भळार गयो तो मैं कहा, ब्याण जी, ओ तो पक्को करनो तोने, मेकअप याद आयो मने। खास काम पक्को करनो? हाँ। केड़ो काम? अरे, मैं तोने कह्यो तो मारी मेकअप वाली लाणी, मारे ब्याव कराणो तो मैं तोने कह्यो तो लुगाई ने के करो। लो। हाँ। हे राम, मेकअप में तो बात हालता ही ओ फांसी मारे गले में घाली। हैं? हाँ। और मैं थोरे ब्याव री मैं कोई ठेको कोनी लियो, एने टाबर कठूं लाऊं? मारे तो कोई ध्यान में टाबर है कोनी। कोई करा दो ब्याण जी, ब्याव कराणो थोरे कई। एक बात बताऊं। हाँ। ब्याई जी। हाँ। थोड़ी बहन वाली घंटी मारे तो गले में घणी है। दिन उगे एन ए फूटरा झींटा खोल, पटिया पाड़े, फूटरा लिपस्टिक करे, फोन में लागोड़ी रे है, घर रो छाती कुटो मने करनो पड़े। अरे तो हाँ। स्वस्थ रहो जणे तो एकदम हाल तक जीवो नी जणे कदे निवड़ हाँ, कदे निवड़ जाता। हाँ। बींदणी केन वास्ते लाई? अरे। बींदणी लाई घर में काम करने वास्ते। हाँ। बींदणी आन छाती कुटो करनो पड़े। अने भले भाई ने कटे घंटी बांधू मारे गला रे में, मारे ध्यान में कोनी। तो मारे घरे रेवो, थोरे घरे कोण ने बैठो रेवो, लुगाई आयो पछे परणा दे तो थोरे घरे ही नी आऊं मैं तो। तो थारे माईतो ने को। अरे माई तो लादी कोनी हो जण मैं जण ब्याण जी री निगे मोने होई थारो कोई। लादी कोनी कोई, गमगी पहलाड़ी। अरे गमी बड़े कटे पहलाड़ी, एक मिलाओ तो हरी थे पछे जावण कटी को दो निकल। मने तो नी ठा, थारे माईतो ने को। ब्याव करा दो। हाँ, तो अब ब्याव कोई आंकड़े ओटे बैठी कोई पनाई दूं। तो थोरे हैं पिछाण घणी है। अरे भाई, तू कटे ओ, जीजी धोक दो। जी तारो सा। हाँ। और मारी मम्मी कटे है? मम्मी अपने घरे ही जती। और सब की करे? एकदम राजी खुशी, थे की करो? मैं तो बढ़िया हूँ। हाँ। थारे चाय लेन आऊँ के कई लेन आऊँ? हाँ, चाय ले आओ जीजी। हाँ, लावे तो बत्ती लाईजे थोड़ी। सुबह तो थोने ताळी भरने पाई हो, फेर चाय पाओ। तो कई होगो? चाय पाती रू थोने। तो कई होगो? चाय पाती रू। कोई, कोई। ये राम। भाई, थारे बिस्कुट लाऊं, थारे चाय लाऊं, हैं? तो मारो भाई है, साल में एक बार आवे। तो कई होगो सेल में, एक बार आवे तो। तो रोज तासरी भर भरने। हाँ, तो पावे तो कई होगो, मारो बेटो कमावे, मारो धणी कमावे। तो मारो धणी कमावे। ओ, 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 कमावे धणी। अरे, थे तो मेहमान ने चाय पावे कने मैं मुंडो देखूं कई। तो कोई हाँ, कोप री चाय मारे ले आई तो। बना सको। ओ, ओ, ओ। चाय ले रहा है। नी जानी माने तो कोनी आस है। हाँ, भाई ने पा दे, इनान कराई दे। चाव। चा पाऊं, इने बिस्किट खवाऊं, खाणो खवाऊं, थारो के लेणो? हाँ, भूखा मरतो ही आयो। हाँ। हाँ। अरे ब्याण जी, अरे हुणो कनी, थे तो लड़ी जन ढूके, माड़ी बात तो छोड़ दी, बात तो दूजी झेल ली थे तो। अरे बहन ही एड़ी एड़ी ने लारे भाई एड़ो एड़ो। हाँ। वास्ते भाई एड़ो एड़ो, मारे भाई ने बोलने की जरूरत नहीं है तोने। ओ, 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 चा पा दे, चा भूखो कटा 3 दिन रो आयो भाई लारी। मारे भाई ने भूखो कहवाने री जरूरत नहीं है तोने। सही है। हाँ। भूखो तो कोनी, हमारे ज खार आयो रस्ते में, कटे भूखो होयो मैं। रस्ता में कई खान आया? खार आयो, चाय बिस्कुट है, पड़िया। चाय बिस्कुट। तू तो ही खा लीजे। हाँ, तो ही खा लीजे, लूंज ले, लूंजा दे। तो बहन थोड़ो करे, खाओ ही। हाँ। वाह, वाह, लिया थारे भाई ने चा पा दे ला। अरे ब्याण जी, थारे ही मंगाऊं, क्यों होच करे? तो देऊं आओ मैं चाय। सुबह तो पा दी त्यारी। हाँ, त्यारी पा दी। अरे ब्याण जी, हूँ तो कहूँ बहन रो कई एक री नी करनी हो, मारे तो एक ब्याह करा, थोन चाया चाया पाओ, मारे तो कई हो। अन थारो। हाँ, मारो तो बड़के कराओ। इन बहन रो भाई है थू ही। बहन बोली देखी? तो पछे छोरी दे दे रहा, हाकरी ढंगरी जण बात होने चायो घणी पाई। हाँ। पै, पै करी। ताळी बन चा पाई भाई, थारे बिस्कुट लाऊं, थारे चाय लाऊं, तो भूखो आयो। 3 दिन रो भूखो ही आयो कईटा। अरे, हाँ। तो ब्याण जी थे तो मारे ब्याह वाली छोड़ दी ना, रड़ मोंड ली थी और घर रड़ मोंड ली, मारे तो आई छाती माथे मूंग दळे मारे तो। मूंग हमें छोटो। हाँ, कई कोनी। बहन तो थोरी है पछे, हमें मैं रिश्तो कटू करूं, कटू नी करूं। तो यो करो ब्याण जी, मारे एक देखियोड़ी तो है ढंगरी छोरी। देखियोड़ी है, थोरे तो कर लो। बा, पण थे हाँ बारो जणी जो होई। मैं हाँ बारो, हाँ, थोरे देखियोड़ी छोरी है। हाँ। केड़ी छोरी? थोरी छोरी करा दो मारे ब्याह। मारी छोरी हूँ? हाँ। अने वो थोरो ब्याह? हम तो केरो करा। अपना में मती होचो। समझ में आई नी? हाँ, एक तो आ बहन थोरड़ी नाचे घर में, तळ दिया मन तो। तो हाँ, देखिए मार बोली जरे। हैं? 20 बात कर दी, 20 बात। ओ ब्याण जी, लो, हुणो कनी, लड़ाई मत करो। अपने थे यो करो, नी वे तो कोई थोर बेटी हो, ब्याह करा दो मारो। हैं? हाँ। मारी बेटी हो, थोरो ब्याह कराऊं? हाँ। हैं? थोरो शर्म कटी गई थारी शर्म। हैं? बैठो, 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 उठ, बैठो, बैठो, बैठो। हाँ, तो बैठो, ये धक्का मुक्की का ब्याह रो कयो कोई आई तो घड़ी घड़ी आवणा रो मतलब होई के? 10 बार निकले तो 10 बार ब्याण जी, राम राम, राम राम। थाने शर्म नी आई? अरे तो हैं? ब्याह में ब्याह करो, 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 करतो करतो ही तो घर में ही हाथ घाल दियो। मारी बेटी हो ब्याह। ये तो रिश्तो मांग्यो, हम यहाँ ऑटो और बहन। हाँ, ऑटो मांग्यो। निकल बाहर। निकल, निकल तू, निकल, निकल, जा, जा बाहर, जा। क्या यो देखो तो खरी। ई राम, हैं? शर्म ही नी आई थोड़ी घणी के थोरी बेटी हो ब्याह करा दो, हैं? इनी बहन, ए राम ने फुनिया होनी धपाई दी, हैं? भले इन बहन रो भाई जवाई करूं, मारे घर रो, जको लेवड़ा ले जावे। हाँ, बेन रांधे छाती जको ई घणी, अने भाई ने भळे घर में पाळ लूं। मारी बेटी रो नख कोन दूं उने, जको बेटी तो घणी वे। हे राम, मने तो शर्म ही नी आई थोड़ी घणी बोलता नी। हैं? अरे राम। बेन जी, 20 बात कर दी, 20 बात। ओ बेन जी, लो, हुणो कनी, लड़ाई मत करो। अपणे थे यूं करो, नी वे तो कोई थारी बेटी ब्याह करा दो मारो। हैं? हाँ। मारी बेटी थारो ब्याह कराऊं? हाँ। हैं? थारो शर्म कठी गी थारी शर्म? हैं? बैठो, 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 उठ, बैठो, बैठो, बैठो। हाँ, तो बैठो, ये धक्का मुक्की का ब्याह रो कयो कोई आई तो घड़ी घड़ी आवणा रो मतलब होई जे। 10 बार निकले तो 10 बार बेन जी राम राम, राम राम। थाने शर्म नी आई? अरे तो हैं? ब्याह में ब्याह करो, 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 करतो करतो ही तो घर में ही हाथ घाल दियो। मारी बेटी रो ब्याह। एक तो रिश्तो मांग्यो, हमा यहाँ ऑटो और मैं हाँ, ऑटो मांग्यो। निकल बाहर, निकल, निकल तू, निकल, निकल जा, जा बाहर, जा। यो देखो तो खरी। ई राम, हैं?